मंगलम. परमपूज्य गुरुवर्य श्रीमद विद्याधिराज स्वामी चरण अरविंदाक साष्टांग नमस्कार करता आयचे हे भजन संध्या कार्यक्रम आम्ही सुरू करता जाता. या कार्यक्रमाक प्रथम जावन आम्ही प्रति आयतारा एक योग्य आर्टिस्ट येवन हांगा एक भजन कार्यक्रम तांणी चलोसन दिवका म्हणून आमी एक निश्चय घेतिल्ल्या प्रमाणेन आज एक 3-4 आयतार तुम्ही पळयले चांग आर्टिस्टांक येवन तांगेले कार्यक्रम दिलेले आसा. तशींच आजी आमी एक 2 आर्टिस्ट कर्नाटकातून भायर आपल्यार एक ताजे एक वैविध्य विंगड आसा म्हणून फुडली वार महालक्ष्मी शणे तिवे मंगळूरचेची पुना दुखून वोवय कारकालच्याचे अमृता शेणे अमृता शेणे पुना दुखून तशींच किरण कामताय तांणी एक्चुअली कारकालचे बट आतां मुंबय तशी तांकां हाड आमी हे कार्यक्रमाक वैविध्य हाडका म्हणून त्या प्रमाणे तांकां सांगतना तांणी संतोशारी आमगेलें आमंत्रण स्विकार करून आयिल्ले आसा. तशी प्रथम जावन आज हांगा आयिल्ले सकड संगीत अभिमानी भजन अभिमानी आनी भजक वृंद प्रत्येकल्यान तुमगेले तर्फेन आनी सुवर्ण चातुर्मास तर्फेन हांव प्रथम जावन आयचे भजन संध्या कार्यक्रम चलासन दिवचे आशिल्ले किरण कामत मामाक आम्ही हृदयपूर्वक जावन स्वागत करता. तबलारी देवदत्त आसा जी प्रभू तांकांय हांव आमगे सगळे कमिटी तर्फेन आनी हांगा सगळे भजक तर्फेन हृदयपूर्वक स्वागत करता. आनी तांकां स्वागत करताची रमेश पै हांकां मुखार येवन तांकां एक फूल दिवन तांकां स्वागत करता. देवदत्त हार्मोनियम मारी आमगेलोची मठाचो हांगा ताणें 2-3 कार्यक्रम दवरले आसा. एक आमगेले केन्नाय कार्यक्रम तो तांगेले एक सहाय्य केन्नाय आसता नित्यानंद भटमाम हांकांय हांव आमगेले कमिटी तर्फे स्वागत करताची रामदास शेणे जी वतून तांकां तांणी वयर येवन तांचे फूल दिवन स्वागत करता निमून घेता. तांकां एक फूल दिवन स्वागत करता निमून घेता. ताळाक यंगस्टर आमगेलोची श्रीदत्त प्रभू तांकांय हांव आमगे कमिटी तर्फे स्वागत करताची सतीश भटमामाक ताणें वयर येवन एक तांकां एक फूल दिवन स्वागत करता निमून घेता. तशीच कोरस सिंगर जावन आज श्वेता कामत हांगासर तांकांय हांव आमगे कमिटी तर्फे स्वागत करताची वंदना नायक मॅडम वयर येवन तांचे फूल दिवन स्वागत करता निमून घेता. धन्यवाद. सान परिचय किरण कामतेले दिवका म्हणून हांव इच्छा पावता. इंग्लिशान एक याद आसा वेर देर इज अ विल देर इज अ वे म्हणून ಮನಸ್ಸಿದ್ದರೆ ಮಾರ್ಗ. ಈ ಶಬ್ದವನ್ನು ನಂಬಿಕೊಂಡು ಬಂದವರು ನಮ್ಮ ಕಿರಣ್ ಕಾಮತರು ಮನಸ್ಸಿದ್ದರೆ ಮಾರ್ಗ म्हणून तांगेले 1975 मुंबय तानांतू जनन सान प्राय देखून तांकां विज्युअल डिफिशियन्सी म्हळ्यार मस्त पळोवच्याक दिसना ऑलमोस्ट 80% ब्लायंडनेस तितलो आसल्यार ताणें नॉर्मल स्कूला वचून तांगेले PUC 10th स्टँडर्ड कंप्लीट करून ताजे नंतर तांणी संगीत विशारद म्हणून ताणें नांव घेतलेलें आसा. तशींच मास्टर ऑफ फायन आर्ट्स डिग्री होल्डर युनिवर्सिटी ऑफ मुंबय इन हिंदुस्तानी क्लासिकल म्युझिक. तशींच ऑल इंडिया रेडिओचे ताणें एक एप्रूव्ड आर्टिस्ट जावन आसाची. किरण कामत मस्ताना लागीं ट्रेनिंग घेतला. तांगेले पंडित AK अभयंकर, पंडित अजय पोहंकर, पंडित पुंडलिक प्रभू, उस्ताद मोहम्मद दिलशाद खान, श्री भूमानंद भोगम, पंडित विश्वासराव बर्वे, पंडित रामभाऊ राउत, MS कामत, पंडित JLK बलपुरिया, डॉक्टर विद्याधर व्यास आणि श्रीमती वृंदा देशमुख हांगा प्रत्येकल्या तांणी ट्रेनिंग घेवन आज एक उन्नत स्थितीर तांणी पाविल्ले आसा. भजन संध्या कार्यक्रमांतूं ह्या प्रत्येकल्यान महान
आर्टिस्टाला ट्रेनिंग घेऊन ताणी ह्या पोझिशनार पाविल्ली आसाची. तशीच ताणी कार्यक्रम मुंबय नंतर मुंबय मस्त कडेन गेला. षण्मुगानंद हॉल जावो, आमगेल्या गणपती फंक्शन जावो, अनेक जाग्यार मुंबय करून. तशीच मुंबय भायर म्हळ्यार ताणी दुबय, शारजा, अबुधाबी हांगा पुराय कडेन ताणी कार्यक्रम केलेलो आसा. किरण इज अ प्रोफेशन इन बोथ क्लासिकल एज वेल लाइट म्युझिक इन्क्लुडिंग तुमरी, दादरा, नाट्य संगीत अँड भजन. तशेंच ताका अनेक एवॉर्ड मेळ्ळे आसा. महागुरू एवॉर्ड by Inner Wheel Club of Devanar on the occasion of Guru Purnima Day, July 31st, 2015. Awardee of the National Merit Scholarship, Ministry of Human Resource and Development, Department of Culture, Government of India in the year 95-96 and 96-97. Winner of Surmani, title of Sur Sringar Samsad 1997. Gana Gambira, title conferred by Sri Guru Gana Yogi Panchakshara Sangeeta Yogashrama Trust, Chennai, 2009. And आता तक हो टाइटल म्हणजे भजन भूषण by the Marathi School and the Maharashtra Association Building Trust, Chennai in 2010. तशीच आने टाइटल म्हणा सका The Selfless Guru who propagates music by Fine Art Society School of Music and Dance in recognition of his dedicated service for the music in 2011. आता करंटली तांणी आता हिंदुस्थानी क्लासिकल वोकल म्युझिक फायन आर्ट सोसायटी चेंबूर थंय शिकयता आसाची आनी तशींच ऑनलायन क्लास तांणी घेता आसाची. दिस इज इन शॉर्ट वन अँड द ओनली द भजन भूषण किरण कामत. मस्त बरं सांगलें. मात्र हांव एक I always consider myself as a student. तरी गोकर्ण मठाचे सर्वय चातुर्मास कमिटी आणि आडळीत मंडळी तांकां सहर्ष हांव स्वागत करता. नमस्कार. आज ही बहुसंख्येर जन आसाची अशी म्हाका दिसता. तुमगेले आशीर्वाद, तुमगेले प्रीती, देवाले अनुग्रह, स्वाम्याले अनुग्रह. तरी सुरू करूया. एक 10 मिनिट चड न्ही, मारी एक शास्त्रीय संगीताक मान दिवन हांव एक स्तुती बंदिश राग पुरे दिनाश्रींतू सादर करता. राम नाम रस पीजे मनुवा राग पुरे दिनाश्री. आणि ताका लागून एक सान एक तराना द्रुत एक तालंतू. राम नाम रस पीजे, राम नाम रस पीजे मनुवा, राम नाम रस पीजे मनुवा, राम नाम रस पीजे, राम नाम रस पीजे मनवा, राम रस पीजे मनवा, राम नाम पीजे. क्या बात. त्यज कुसंग सतसंग बैठ नित, त्यज कुसंग सतसंग बैठ नित, हरि चर्चा सुन लीजे, राम नाम रस पीजे मनवा, राम नाम रस. क्या बात. राम नाम, राम राम रस पीजे, राम नाम रस पीजे मनवा, राम नाम
रस काम क्रोध मद लोभ मोह को काम क्रोध मद काम क्रोध मद लोभ मोह को काम क्रोध मद लोभ मोह को बहाचित से लीजे राम नाम रस पीजे मनवा राम नाम रस पीजे राम नाम क्या बात प म ग म रे ग ध प म रे ग राम नाम रस ध ध म ग म ध नि म म ग म ग म रे ग म ग रे स स राम नाम रस म म ग रे ग म ध नि राम नाम राम नाम रस पीजे मनवा राम नाम रस पीजे मनवा राम रस पीजे मनवा रस पीजे मनवा राम नाम राम नाम दारा दीन तन तन दारा दीन तन तन दे रे ना दारा दीन तन तन दे रे ना तन दे रे ना तदारे दानी तन दे रे ना तदारे दान दे ना दे दारा दीन तन तन दे रे ना दारा दीन तन तन दे रे दीन तन नन दीन तन नन दीन तन नन दीन तन दीन तन दीन दारा दीन तन तन दे रे ना दारा दीन तन दीन तन नन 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 दीन तन नन नन दीन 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 तन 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 नन दारा दीन तन तन दे रे ना दारा क्या बात दीन तन नन नन नादिर दिल तुम दिल दिल तदरे दानी नादिर दिल तुम दिल दिल तदरे दानी नादिर दिल तुम तेरे ना दीन तन ना तेरे ना तन तन तेरे ना दारा दीन तन दारा दारा दीन तन तन तेरे ना दारा दीन तन दारा दीन तन दारा दीन तन दारा ना गाइए गणपति गाइए गणपति जगवंदन
सुवन भवानी नंदन शंकर सुवन भवानी नंदन गाये गणपति जगवंदन गाये गणपति जगवंदन क्या बात है सिद्धि सदन गज बदन विनायक सिद्धि सदन गज बदन विनायक कृपा सिंधु सुंदर सबनायक कृपा सिंधु सुंदर सबनायक गाये गणपति जगवंदन गाये गणपति जगवंदन मोदक प्रिय मोदक मंगलदाता मोदक प्रिय मोदक प्रिय मोदक मंगलदाता मोदक प्रिय मोदक प्रिय मोदक मंगलदाता विद्यावारिधे बुद्धि विदाता विद्यावारिधे बुद्धि विदाता गाये गणपति जगवंदन जगवंदन गाये गणपति जगवंदन मांगत तुलसीदास कर जोरे मांगत तुलसी मांगत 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 तुलसीदास कर जोरे मांगत तुलसीदास कर जोरे बसे राम सिया मानस मोरे बसे राम सिया मानस मोरे गाये गणपति जगवंदन गाये गणपति जगवंदन गणपति क्या बात जगवंदन शंकर सुवन भवानी नंदन गाये गणपति जगवंदन गाये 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 गणपति जगवंदन
यतिवर्यन सिद्धयोगीन्द्र यतिवर्यन मामि श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी सिद्धयोगीन्द्र यतिवर्यन मामि श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी। क्या बात है? परतकाळी मठांतु वासस्थान परतकाळी मठांतु वासस्थान हरिचरण गुरुचरण आमचे ध्यान धीर गंभीर नम्र शांत धीर गंभीर नम्र शांत सत्कर्माचे कथन सिद्धयोगीन्द्र यतिवर्यन मामि श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी। क्या बात है? गुरुचरण करतात परम पावन आ गुरुचरण करताति परम पावन गुरुवचन दूर करताना सिद्धयोगीन्द्र यतिवर्यन मामि श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी सिद्धयोगीन्द्र यतिवर्यन मामि श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराजतीर्थ विद्याधिराजतीर्थ विद्याधिराजतीर्थ स्वामी। आणि कर्नाटक आज एक ज्ञानेश्वरांनी कसं म्हणला कानडाहू विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लावी याला वेधू तरी रामात एक आराधना अविरत ओठी यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम हे एक रचना फुडली रचना किती चंद असं पळया श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम। क्या बात है? राम नाम हे सदा सुखाचे राम नाम हे सदा सुखा
पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय क्या बात. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती. प म प म ग ग म प सा ग म प नि रे म ध म नि ध म म ग ग सा ग म प सा ग म प सा ग म प. प्रभु रामाची कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्णविराम, मंगल दर्शन पूर्णविराम, मंगल दर्शन पूर्णविराम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय. क्या बात. पंच प्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे. पंच प्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे. राम जणू निश्वास तयाचे, राम जणू निश्वास तयाचे. तनु संजीवन सुंदर धाम, तनु संजीवन सुंदर धाम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय. सर्वांनी भाग घेऊ कांदू. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. म्हणा. श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनी कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनी श्रीमद्
ते नमः। हे श्रीनिवासा हे वेंकटेशा हे श्रीनिवासा श्रीनिवासा श्रीनिवासा। ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ಹೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹೇ ವೆಂಕಟೇಶ ಹೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ. ಪಕ್ಷಿವಾಹನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಪಕ್ಷಿವಾಹನ ವಾಹನ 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 ಪಕ್ಷಿವಾಹನ ಪಕ್ಷಿವಾಹನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಪಕ್ಷಿವಾಹನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಲಕ್ಷ್ಯವಿಟ್ಟು ನೋಡು ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಲಕ್ಷ್ಯವಿಟ್ಟು ನೋಡು ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಪಕ್ಷಿವಾಹನ ಆ ಪಕ್ಷಿವಾಹನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಪಕ್ಷಿವಾಹನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಲಕ್ಷ್ಯವಿಟ್ಟು ನೋಡು ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಲಕ್ಷ್ಯವಿಟ್ಟು ನೋಡು ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಸರ್ವದೈತ್ಯ ಶಿಕ್ಷಾ ರಕ್ಷಿಸೆಲ್ಲ ಕಮಲಾಕ್ಷ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ. ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ಆಶಾಬಲ ನಾದೆನು ಸ್ವಾಮಿ ಆಶಾಬಲ ನಾದೆನು ಸ್ವಾಮಿ ದಾಸನು ನಾನಲ್ಲವೇ ದಾಸನು ನಾನಲ್ಲವೇ ಹೇ ಜಗದೀಶ ಶ್ರೀಶ ಶ್ರೀನಿವಾಸ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ. ಕಂತು ಜನಕ ಕೇಳು ಎನ್ನ ಕಂತು ಜನಕ ಕೇಳು ಎನ್ನ ಅಂತರಂಗದ ಆಸೆಯನ್ನು ಅಂತರಂಗದ ಆಸೆಯನ್ನು ಅಂತರವಿಲ್ಲದೆ ಪಾರ
नाम नाम हर निशी राम राम तीर्थ तपराशी तीर्थ तपराशी जपे तीर्थ तपराशी जपे ऋषिकेशी तीर्थ तपराशी जपे ऋषिकेशी नाम अहर्निशी राम राम नाम अहर्निशी राम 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 नाम राम तीर्थ तपराशी जपे ऋषिकेशी तीर्थ तपराशी जपे ऋषिकेशी क्या बात है? तीर्थाचे पैतीर्थ नाम हे समर्थ तीर्थाचे पैतीर्थ नाम हे समर्थ होईला कृतार्थ राम नामे होईला कृतार्थ राम नामे होईला कृतार्थ तीर्थ तपराशी जपे ऋषिकेशी तीर्थ तप क्या बात है? साधेल तुटेल बंधन साधेल साधन तुटेल साधेल साधन साधेल साधन साधेल साधन बंधन वाटे जनार्दन सुखवी सदा वाटे जनार्दन सुखवी सदा वाटे जनार्दन सुखवी सदा तीर्थ तपराशी जपे क्या बात है?
नामा म्हणे नामा म्हणे नामा म्हणे नामा नामा म्हणे हरी नामा म्हणे हरी नामा म्हणे हरी नामा म्हणे हरी नामा म्हणे नामा नामा म्हणे हरी उच्चार तू करी नामा म्हणे उच्चार तू करी उद्धार निर्धारी उद्धार निर्धारी लोकी तीर्थ पराशी तीर्थ पराशी जपे ऋषिकेशी नाम अहर्निशी राम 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 नाम अहर्निशी राम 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 तीर्थ पराशी जपे ऋषिकेशी तीर्थ पराशी जपे ऋषिकेशी जपे ऋषिकेशी जपे ऋषिकेशी श्रीमद्धनुमद्भीम मध्वांतर्गत रामकृष्ण वेद व्यासात्मक लक्ष्मी हयग्रीवाय नमः. आयच्या दिवसाच्या भजन संध्या कार्यक्रमांतून मुंबईच्यान किरण कामत हाणें ही सुश्राव्य दोळ्याच्या दृश्टीन जर जाल्यार ही अभ्यास बलारी चांगले तरेचे भजन साहित्य ताणें आज हांगा सभेंतून लोकांक आयकुच्याक मेळोवन दिल्लें आसा. अनायासान ही विद्या आयिल्ली नासता ताका. संगीताचे अभ्यास संगीताची साधना एक तपश्चर्याच म्हणून घेता. आपल्या जिवनांतून आपण व्हांवन घेतिल्लो दावका अशे तरेन दृढ श्रद्धा तागेले आशिल्ले वयल्यानही तागेलें अंधत्व ताका अडचणेंत जावन बसलें ना. स्मरणशक्ती देवान एक इंद्रियाचें काम कमी केलें नसल्यार दुसरी इंद्रियान चड शक्ती दिता खंय. एक दैवी कृपाची तागेले जिवनांत लाभिल्ले वयल्यान संगीत सरस्वती ताका वलवली. असली कला तपस्वीले जीवन इतरांच्या जिवनांकही स्फूर्ती देणार जाता. आपण ब्लाइंड जर जाल्यारही मात त्यांत ब्लाइंडनेस ना
आमगे डॉक्टर बसला वय आमगे अनंत पै रावला भजने प्रिय हो पहिली तुकून येऊन बसला म्हणतना ब्लाइंडनेस नासता मात्यात साधन मनशाक एक अवश्य आसता आपल्याला व्यक्तित्व रूपित करून घेवचा का ही भी एक साधना ताका एक जीवनाचे एक आकार दिवचा लागली एक विरंगुळा म्हणतात जीवनात एक संतोष पावका जर जाल्यार असले तरेचे म्हळ्यार एक काहीतरी एक साधना आपल्याला जागृतीक आपण साधून घेतील का संगीत साहित्य ही आमकां पशुत्वांतल्यान विमुक्त करेसिताच काय मनुष्यत्वाक ही साधन ठरतात ह्या तरेनं अभ्यास केलेल्या तरेच्या किरण कामत ताकाही भजन भूषण म्हळ्यार म्हणजे तरेच्या एक उपाधी वगैरे लाभिलेस तागेले आमी 2-4 पटी कार्यक्रम खंय चलयलो जाल्ला मुंबईत वडाला म्हणटा आसूंक जाय सांगचे तात्पर्य आमगेल्या ही बाल्यावस्थेंत आमकां अशें संगीत शिकप म्हणनाशिल्लें ते कृष्ण शेट म्हणून गोंगोळेंतू मस्त तरेच्या सामाजीक संदर्भांत तबली वाचूं येवचें ताणें मस्त लोकांक ताणें हार्मोनियम शिकयलें घरांत आमी दाखोवन गेली घरांत शिकच्या गेले सोडता आमकां सोडनाचें आशिल्लें कित्याक घरांतूल एक मर्यादा ती उचलून धरची पडटा तरी तागेले घरां बसून शिकनाचें आशिल्लें आमी पोस्ट ऑफिस आसा पोस्ट ऑफिसा माळेरी आतां हें आसता पोस्ट ऑफिस शिफ्ट जालां एक सायबालें बिल्डींग तें गव्हर्मेंटाच्या भाड्यांतू पोस्ट ऑफिस चलत आसतना वयर काही तरी समाजाचें केंद्र म्हणून घेवत तशें एक लिजरली टायम उरता ताका बरोबर 4 घंटे आपोवचे आमी 1 घंटे तागेले ही भजन शिकता एक सुमार 5-6 म्हयने भजने तालीम केल्या आमी तरी ती आमकां सुलभशें जायत राविली आतां ताणें एक गायी एक गणपती जगवंदना हें भजन सांगलें भिंपलास रागार म्हणून काय सकाळी 6 तुकून 7:30 पर्यंत सगळ्याकही गणितದಿಂದ बुद्धीಗೆ शिस्त तगलुತ್ತದೆ गणित 1.5 तासाक आपल्याला राग खला बदलून घेऊ का भैरवी जावका जाल्यार रात्री 10 तुकून 11:30 खंय अथवा 10:30 तुकून 12 भैरव म्हणून जाल्यार एंडाक त्यानंतर 5-6 तास विश्रांती कलाकारांक आणि सकाळीची 6 घंटे तुकून 7:30 पर्यंत भिंपलास म्हणून का खंय तागेले अभ्यास बलान तो सम करून सांगत अनंत ನಮ್ಮ हांव प्रभुಗಳು ಕೇಳಿ भिंपलास म्हणून का जाल्यार सकाळी मधुर ध्वनी तांतू प्रकट जाता सांगचे तात्पर्य जो चाहिजे उजियार एक अवधी भाषेंत एक म्हण आसा आपल्याला जीवन प्रकाशित करून घेऊ का जीवनांत आपण प्रकाश पावू का अशी इच्छा धरणाऱ्यानं देहली द्वारक एक देहाक तोंड म्हणलें एक द्वारक त्या द्वारारी राम नाम मणी धरू राम मंत्र म्हणत राव का एक बरी अवधी भाषेचो एक अर्थ हो राम नाम मणी धरू म्हळ्यार राम नाम म्हळ्यार मनांत धरका अथवा जिब्बेरी म्हळ्यार ताजो उजवाड पडका कित्याक म्हणत तो देहली द्वार हुंबरटो घरा मुखारी घरांत प्रवेश करता आसतना हुंबरट आसा ताजेरी एक दिवली जोडून दवरल्यार भायर भोंवतल्यांकय उजवाड मेळका भितर काम करतल्यांकय घरांत वावरतल्यांकय उजवाड मेळका त्यासाठी देहली दीप न्याय हा म्हणटात हुंबरट्याचेर दिव जर दवरल्यार भायर उजवाडूय पडता भितर उजवाडूय पडता तशी ह्या तरेन राम नाम म्हणून एक आमी तोंड म्हणल्या आमगेल्या प्रवेश घेवता आसले शरिरांत प्रवेश घेवच्याक तोंडांत तूं राम मंत्र जर म्हणून दवरून घेतलो म्हणून जर जाल्यार भितरही अंतरात्मा शुद्ध जाता भायच्याही आयकतल्यांक मनमोहक म्हणटात भगवत भक्तीचो एक परिणाम जावता तसलें वातावरण हे संगीताक भजनेक आसा त्या तरेन संगीत हें आमकां खंयचें देश भाशा हाजी कसलीची कणे गडी म्हळ्यार देश भाषे गಡಿಗಳ ಇತಿಮಿತಿಗಳನ್ನು ಮೀರಿ म्हणसान पुरंदरदासू आमगेलो कर्नाटकांत जालोच तरी
महाराष्ट्रात भरभरे संतांनी गायिले विठ्ठल भजनही भारी मोहक असं प्रसंगोपात स्वाम्याला खंयचे तरेच्या असल्या म्हणारे भजन संध्येंत परत आम्ही उलोव येवचेच तरी किरण आणि किरण कामत ताणे एक सुश्राव्य आपणाल्या अभ्यास बलानं साधन करून ಜನಾಂಕही एक ವಿರಂಗುಳ ಆಮ್ಳ ವಿಶ್ರಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ಥರದ ಸಂತೋಷದ ವಾತಾವರಣವನ್ನು ನಿರ್ಮಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ ಮಳೆ म्हणजे मनाची उल्हासा करिता मनशांतीक सौहार्द वृद्धीक तशेंच जीवनाच्या अशिस्ताच्या निवारणेक सहायक जावंक शक्ती संगीतांत आसा ताणें केलेल्या तशेंल्या साधनेक आमी संतोष पावत तागेलें जीवन सुखमय जावं सगळ्यांकय मंगल घडो अशी देवचरणी प्रार्थना करीत आमगेलो आशीर्वाद पर भाषणाचा आमी समारोप घडयताय संस्थान गोकर्ण पताका जीवोत्तम मठाधीश के संस्थान गोकर्ण मठ के राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने वस्तु अमूलिक दी मेरे सतगुरु वस्तु अमूलिक दी मेरे सतगुरु कृपा कर अपनायो पायो जी मैंने कृपा कर अपनायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो बहुत अच्छा जन्म जन्म की पूंजी पाई जन्म जन्म की पूंजी पाई जग में सभी को आयो पायो जी मैंने जग में सभी को आयो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने करचन कूटे चोरन लूटे करचन कूटे चोरन लूटे दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो सत की नाम है बटिया सतगुरु सत की नाम है बटिया सतगुरु भव सागर तर आयो पायो जी मैंने भव सागर तर आयो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने क्या बात मेरा के प्रभु गिरिधर नागर मेरा के प्रभु गिरिधर नागर मेरा के
अद्भुत जाऊन भारी चंद रचना ऐकायचं. काळ देहासिया दाखावू, काळ देहासिया दाखावू. आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू का. गाणे दोन्ही वेळे कायबा गाणे घेतो भगवंतासी नेणे, घेतो भगवंतासी नेणे, घेतो भगवंतासी नेणे. काळ देहासिया दाखावू, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू का. काळ देहासिया दाखावू. टाळ मृदुंग दक्षिणेकडे, टाळ मृदुंग विठ्ठल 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 विठ्ठल. ताळ मृदुंग दक्षिणेकडे, ताळ मृदुंग दक्षिणेकडे, ताळ मृदुंग दक्षिणेकडे. माझे गाणे पश्चिमेकडे, ओ माझे गाणे पश्चिमेकडे. देहासिया दाखावू, काळ देहासिया दाखावू. आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू का. काळ देहासिया दाखावू. नामा म्हणे बाळ केशवा, नामा म्हणे बाळ केशवा, नामा म्हणे बाळ केशवा. जन्मोजन्मी घ्यावी सेवा, जन्मोजन्मी घ्यावी, जन्मोजन्मी घ्यावी सेवा. काळ देहासिया दाखावू. आम्ही
आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गा काळ देहासिया नाकारू पांडुरंग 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 पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव सन्नाराज पंढरीनाथ महाराज की श्री ज्ञानेश्वर महाराज की रागधारी असता मंत्र तिथल्या क्लासिकल न्ही तरी धन्य ते गायने कळा या नाटकांतलं एक पद हे करुणा करा ईश्वरा कृपा दान मज दे हे करुणा करा ईश्वरा कृपा दान मज दे मार बराबर हे करुणा करा हे करुणा करा ईश्वरा हे करुणा करा ईश्वरा कृपा दान मज दे कृपा दान मज दे हे करुणा करा ईश्वरा हे करुणा करा ईश्वरा हे करुणा कृपा दान मज दे कृपा दान मज दे हे करुणा करा ईश्वरा हे करुणा क्या बात तुझ विण कोण निवारी संकट तुझ विण कोण निवारी संकट तुझ कोण निवारी संकट हा
संकट दृढता भव पाश हे करुणा करा ईश्वरा हे करुणा करा ईश्वरा कृपा दान मज दे कृपा दान मज दे हे करुणा ईश्वरा हे करुणा करा ईश्वरा हा तू ही आदि तू अनंता तू ही आदि तू ही आदि तू अनंता तू ही आदि तू अनंता तू ही आदि तू ही दुस्तर भवनिधि तारक तू ही दुस्तर भवनिधि तारक तान से प्रभु तू ही उद्धरा हे करुणा करा ईश्वरा हे करुणा करा ईश्वरा कृपादान मज दे कृपादान मज दे करुणा करा ईश्वरा हे करुणा करा करुणा करा करुणा करा वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वेणू कवना समय वाजे वेणू कवना समय वाजे वेणू नादे गोबर धनु गाजे वेणू नादे गोबर धनु गाजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी पुच्छ पसरुनी मयूर विराजे पुच्छ पसरुनी मयूर विराजे पुच्छ पसरुनी मयूर विराजे मज पाहता भासती यादव राजे मज पाहता मज पाहता मज पाहता मज पाहता भासती यादव राजे राजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू तृणचारा चरू विसरली तृणचारा चरू ना तृणचारा चरू तृणचारा तृणचारा चरू विसरली
राहिली पक्षी खोळे निवांत राहिली वैरभाव समूळ विसरली हो वैरभाव समूळ विसरली वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी ध्वनी मंजुळ मंजुळ उमटते वाकी ऋण झुण ऋण झुण ऋण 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 झुण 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 वाजती देवविमानी पैसोनी स्तुती गाती गाती मानी बैसोनी स्तुती गाती अनुदासा भावली प्रेम भक्ती भानुदासा भावली प्रेम भक्ती भानुदासा भावली प्रेम भक्ती प्रेम भक्ती प्रेम भक्ती प्रेम भक्ती वेणुनादे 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 गोवर्धन नादे गोवर्धन नादे गोवर्धन नादे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी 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 वेणु आमकां जाय आशिल्लें वृंदावनी वेणू ऑलरेडी म्हणून सांगिन आसा ताजे मदीं मागीर एक भजन कसं रे जावं कशें म्हणून प्रश्नार्थ घेवच्या पुरो बट प्रधान कलाविद तांगेले मना प्रकार आमी एक भजन म्हणू का बजला सेवार्थ म्हण म्हणटा आसा ताणें सेवेंत सर्वांची भाग वैसूंक पडटा श्रवणम कीर्तनम वंदे म्हण म्हणलें आसा श्रवण करचें कीर्तन कोण म्हणटा तें आयकुचें सर्वांक ताजें एक प्रयोजन मेळटा म्हण म्हणलें आसा हेंच भजन म्हणका म्हण सांगून तांणी मध्यम श्रुतीर दवरलें आसा मालकंसाचेर आसा प्रारंभ करता शंकरका कित्याक की म्हळ्यार तसल एक मधुर गंभीर रितीर हें नासचें आसचें पुरो तुमगेलो सर्वालो आशिर्वाद आसता देवकी कंद मुकुंदा देवकी कंद मुकुंदा मुकुंदा देवकी कंद मुकुंदा देवकी कंद मुकुंदा निगमोद्धार नवनीत चोरा निगमोद्धार नवनीत चोरा भगपती वाहन जगदो
7-8 वर्ष चुकून हांव शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत भक्ती संगीताचे मेनली शास्त्रीय संगीताचे अभ्यासू डॉक्टर पंडित विद्याधर व्यास गुरुजी विषयी थोडे सांगचे कसं मारे पलुस्कर पद्धती पठडीतून त्यांनी एक अग्रगण्य गायक आणि गुरु जाऊन असते तरी गुरुजींनी सांगचे कसं मारे भजनामध्ये त्याचे शब्द आणि त्याचे अर्थ आणि तो भाव समोर दिसला पाहिजे. तरी एक रचना ऐका येते. प्रभू श्री रामचंद्र आले एक बाल्य अवस्थेचे त्याचे वर्णन तुळशी हा प्रयत्न करता त्याचे भाव निर्मिती तुमगेले ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र. किलकी उठत दाय किलकी उठत दाय गिरत भूमिलट पटाय गिरत भूमिलट पटाय दाय मातु गोदलेत दाय मातु गोदलेत दशरथ की रनिया ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र. अंचल रज अंगझारी अंचल रज अंगझारी विविध भ्रांति सोदुलारी विविध भ्रांति सोदुलारी तन मन धन वारी वारी तन मन धन वारी तन मन धन वारी कहत मृदु वचनिया ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र. बहुत अच्छा. विद्रुम से अरुण अधर बोलत मुख मधुर मधुर सुभग नासिका में लारू लटकत लटकनिया ठुमक चलत रामचंद्र ठुमक तुलसीदास अति आनंदा तुलसीदास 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 अति आनंद
देखी के मुखारविंद, देखी के मुखारविंद, रघुवर छवि के समान, रघुवर छवि के समान, रघुवर छवि बनिया ढूंढ चलत रामचंद्र बाजत पैंजनिया ठुमक चलत, रामचंद्र ठुमक चलत, ठुमक चलत, ठुमक चलत, ठुमक चलत रामचंद्र, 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 ठुमक चलत, ठुमक चलत, ठुमक चलत राम. ಜೀವನದಲ್ಲಿ ಯೋಗ್ಯವಾದ ಗುರಿ, ಆ ಗುರಿಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಕಠಿಣ ಪರಿಶ್ರಮ, ಆ ಪರಿಶ್ರಮ ತಕ್ಕಂತೆ ಗುರುಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ಹಾಗೂ ದೇವರ ದಯವಿದ್ದರೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವ ಹಂತಕ್ಕೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ಸಾಧಿಸಲು ಸಾಧ್ಯವೆಂದು ನಮಗೆ ಭಜನ್ ಸಂಧ್ಯಾ ಕಿರಣ್ ಕಮಲದೊಳಗೆ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. ಇವರಿಗೆ ಎಲ್ಲವೂ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ, ಗುರುಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ಎಲ್ಲವೂ ಸಿಕ್ಕಿ ಇವತ್ತು ಇವರು ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಏರಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಇವರಿಗೆ ನಾವು ಎದ್ದು ನಿಂತು ಒಂದು ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಮ್ಕ ಭಾರಿ ಚಂದ್ರೈತಿರಿ ಚಲೋಂದೇಲೆ भजन भूषण श्री किरण कामत मुंबई नाईलंक आम्ही सगळे भट कमिटी तर्फेन आणि सुवर्ण चातुर्मास तुमका हृदयपूर्वक धन्यवाद दिता आसा. तशेंच आज हार्मोनियम मारी आमगेलो आशिल्लो नित्यानंद भट मामू तयंत्र तनयाक भारी चंद पद म्हणले तांकांय आमगेले कमिटी हृदयपूर्वक धन्यवाद. तबलारी भारी योग्य रितीरी भारी चंद रितीरी तबलाज देवदत्त प्रभू तांकां हांगा कमिटी तर्फे धन्यवाद. तशेंच पक्वाद आशिल्ले राजेंद्र नावडे नरवाडे तांकां हांगा कमिटी तर्फे हृदयपूर्वक धन्यवाद. आनी सहसिंग जन आशिल्ले श्रीदत्त प्रभू ताळार आशिल्ले श्रीदत्त तांकां आमगेले कमिटी तर्फे हृदयपूर्वक धन्यवाद करता. आयचे कार्यक्रमाचे आनी भैरवी त्यानंतर तोगू परमपूज्य गुरुवाल देवालय आरती तशींच ताजे नंतर प्रसाद वितरणे पनवार ह्या प्रत्येकान पनवार घेवन देवालय आरती पळोवन मुंदरसोका म्हणून तुम सगळ्यांक सांगता जी तुमकां आज सगळे लोक आयले तुम सगळ्यांकय मडके मडके तरफ तुम सगळ्यांकय व्हड धन्यवाद. जय हिंद. म्हाका हांगा मुंबय देखून तुम सर्वय प्रितीन एक सेवा करचे अवकाश दिलेल्याक आमी सर्वय हृदयपूर्वक जावन धन्यवाद दिता आसा ती. आनी आयचे कडेच अंश भैरवी हांव समाप्त करता. एक तो नर धन्य तिनी लोकी राम नाम, राम नाम ज्याचे मुखी, राम नाम ज्याचे मुखी, तो नर धन्य, तो नर धन्य तिनी लोकी राम नाम ज्याचे मुखी, राम नाम. राम नाम वदता वाचे, राम नाम वदता वाचे, ब्रह्म सुख तेथे नाचे, ब्रह्म सुख तेथे नाचे, तेथे नाचे, राम नाम ज्याचे मुखी, तो नर धन्य तिनी लोकी राम नाम
राम नाम वाजे टाळी महादोष होय होई महादोष होय होई होय होई राम नाम राजे मुखी राम नाम तो नर धन्य तिन्ही लोकी राम नाम. वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा रमा रमण हरी गोविंदा रमा रमण हरी गोविंदा वेंकटरमणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा मत्स्यरूप हरी जलनिधि वासा मत्स्यरूप हरी जलनिधि वासा लक्ष्मी रमणा गोविंदा लक्ष्मी रमणा गोविंदा कूर्म स्वरूप मंदरोधर हरी सर्वोत्तम हरी गोविंदा रमा रमण हरी गोविंदा वेंकटरमणा गोविंदा रमा रमण हरी गोविंदा वेंकटरमणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा श्याम मुरारी मधुसूदन हरे श्याम मुरारी मधुसूदन हरी राधारमणा गोविंदा राधारमणा गोविंदा मदन जनक वेंकटपती माधव कृष्णा गोविंदा रमा रमण हरि गोविंदा वेंकटरमणा गोविंदा रमा रमण हरि गोविंदा वेंकटरमणा गोविंदा लक्ष्मी रमणा गोविंदा पक्षीवाहना गोविंदा लक्ष्मी रमणा गोविंदा शिवाहना गोविंदा उरगशयना गोविंदा गरुडवाहना गोविंदा उरगशयना गोविंदा गोविंदा पद्मावती प्रिय गोविंदा पद्मनाभ हरि गोविंदा गोविंदा पद्मनाभ गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा संकटहरणा गोविंदा श्री राम जय राम जय जय राम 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 विठोबार कुमाई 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 विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतंगमय ओम शांती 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 हरि ओम